शिवजी के नाम रे कांवर से दुखतावे कान्हा रे बोले बम बोले मुस्कानवा रे। मिक्स बाय स्नेहा रिकॉर्डिंग स्टूडियो जामो चांदटोला। Presented by Tiger Music. मिक्स बाय सुजीत बाबू। DJ असलम बाबू ठीक ठाक बिया नहीं कुछ के दुख बा भोला भोला रट खाली भगवती के भूख बा। ठीक ठाक बिया नहीं कुछ के दुख बा भोला भोला रट खाली भगवती के भूख बा। भगवती में रहेले मगनवा रे भगवती में रहेले मगनवा रे बोले बम जाले मुस्कानवा रे कांवर से दुखतावे कान्हा रे बोले बम बोले मुस्कानवा रे। मिक्स बाय स्नेहा रिकॉर्डिंग स्टूडियो जामो। असलम बाबू